Presented by RLA Recording Studio. Music Director Tuntun Babu Salha. हो लागे शरम देह में नइखे जे दम रात से जिया पसहिया तोर देलायला लागे शरम देह में नइखे जे दम रात से जिया पसहिया तोर देलायला मरत से जिया पसहिया तोर देलायला Music Director Tuntun Babu Salha. माने न बाती के राखेले हरदम साथी के साल भर पाइल बा बहरा से सैया कैसे बताई हो करऊ खेला हो एको छन छोरे न हम के सखी गइल बाजम देह में नइखे जे दम रात से जिया पसहिया तोर देलायला मरत से जिया पसहिया तोर देलायला Music Director Tuntun Babu Salha. दिले बह कमर में दर्द माजल में चलीला जब होखे देहिया में दर्द नीतीश किशन पिया धर के ला मोर जिया रस्तोगी कृष्ण हमके दिल है पागल छिहत्तरायनील अहिरे माई छिहत्तरायनील नइखे केकरो से कम रत से जिया पसहिया खा बताई तोर देलायला मरत से जिया पसहिया तोर देलायला Presented by RLA Recording Studio. मरत से जिया पसहिया तोर देलायला मरत से जिया पसहिया तोर देलायला।